लिखत वारे फ़ैसिले में चयो वियो आहे त एडिशनल अटॉर्नी जनरल लाॻापियल इख़्तियारनि खे अदालत जे हुकुम बाबत आगाह करे अदालत हुकुम ॾिनो त रजिस्ट्रार ऑफ़िस दरख़्वास्त ताईं फ़ैसिले जी तस्दीक थियल कापी क़ौमी असैम्बली जे स्पीकर खे मोकिले नाज़नि वधीक अपडेट्स लाइ रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल लाइक सब्सक्राइब करणु विसारींदा <लिखारी>